नाज़रीन ब्रेकिंग न्यूज़ शामिल कंदासीं। कश्मीर मां 1.5 महीनो अगवा थियल सागर कुमार बाज़ियाब थी वियो आहे। हिंदू पंचायत कश्मीर पारां मुख़फ़ी सागर कुमार जी बाज़ियाबी जी तस्दीक़ करे छॾी आहे। पुलिस जो चवणु आहे त मुख़फ़ी सागर कुमार खे कुझु देरि खां पोइ वारसनि हवाले कयो वेंदो। अहम ख़बर आहे नाज़रीन, अवां सां शेयर कयूं पिया। कश्मीर मां 1.5 महीनो अगवा थियल सागर कुमार बाज़ियाब थी वियो आहे। हिंदू पंचायत कश्मीर पारां मुख़फ़ी सागर कुमार जी बाज़ियाब जी तस्दीक़ करे छॾी। पुलिस जो चवणु आहे त मुख़फ़ी सागर कुमार खे कुझु देरि खां पोइ वारसनि हवाले कयो वेंदो। ब्रेकिंग न्यूज़ आहे नाज़रीन, अवां सां शेयर कयूं पिया। कश्मीर मां 1.5 महीनो अगवा थियल सागर कुमार बाज़ियाब थी वियो आहे। हिंदू पंचायत कश्मीर पारां मुख़फ़ी सागर कुमार जी बाज़ियाबी जी तस्दीक़ करे छॾी आहे। पुलिस जो चवणु आहे त मुख़फ़ी सागर कुमार खे कुझु देरि खां पोइ वारसनि हवाले कयो वेंदो। ब्रेकिंग न्यूज़ नाज़रीन, अवां सां शेयर कयूं पिया। कश्मीर मां 1.5 महीनो अगवा थियल सागर कुमार बाज़ियाब थी वियो आहे। हिंदू पंचायत कश्मीर पारां मुख़फ़ी सागर कुमार जी बाज़ियाबी जी तस्दीक़ करे छॾी आहे। पुलिस जो चवणु आहे त मुख़फ़ी सागर कुमार खे कुझु देरि खां पोइ वारसनि हवाले कयो वेंदो। ब्रेकिंग न्यूज़ आहे नाज़रीन, अवां सां शेयर कयूं पिया। कश्मीर मां 1.5 महीनो अगवा थियल सागर कुमार बाज़ियाब थी वियो आहे। हिंदू पंचायत कश्मीर पारां मुख़फ़ी सागर कुमार जी बाज़ियाबी जी तस्दीक़ करे छॾी। पुलिस जो चवणु आहे त मुख़फ़ी सागर कुमार खे कुझु देरि खां पोइ वारसनि हवाले कयो वेंदो।